जय जोहार, आप मन देखत हो न्यूज़ फर्स्ट 21, मैं हूं आप मन के संग ललिता चक्रधारी। चलो शुरू करथन बिहिनिया के खबर। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह जमकर करिन खरीदारी, स्थानीय दुकानदार ले खरीदिन मिट्टी के दिया, लक्ष्मी गणेश के मूर्ति, मिठाई अउ फटाका घलो खरीदिस। राजीव गांधी फाउंडेशन के एफसीआरए लाइसेंस रद्द, अब फॉरेन फंडिंग नइ जुटा पाही। कर्नाटक विधानसभा के डिप्टी स्पीकर आनंद मामानी के निधन, लंबे समय ले रहिस बीमार। पीएम मोदी अयोध्या जाही, दीपोत्सव म होही शामिल। कांग्रेस के भारत जोड़ो यात्रा तेलंगाना में आज करही प्रवेश। तीसरा बार चीन के राष्ट्रपति चुने गइस शी जिनपिंग। गृह मंत्रालय ह राजीव गांधी फाउंडेशन अउ राजीव गांधी चैरिटेबल ट्रस्ट के रजिस्ट्रेशन करिस रद्द। 25 अक्टूबर के सूर्य ग्रहण लगे बर केदारनाथ अउ बद्रीनाथ मंदिर के कपाट रही बंद। उत्तर प्रदेश म आगरा लखनऊ एक्सप्रेसवे म बड़ा हादसा, सफई के पास बस डंपर के टक्कर म चार के होइस मौत, 45 लोगन घायल। कन्नड़ अभिनेता चेतन के खिलाफ धार्मिक भावना के आहत करे के आरोप म एफआईआर दर्ज। अइसने तमाम जानकारी ले लगातार अपडेट रहे बर देखत रहो न्यूज़ फर्स्ट 21, आप मन के हक के बात।